ఓం నమో వెంకటేశాయ. శ్రీ వెంకటేశ్వర భక్తి ఛానల్ వీక్షిస్తున్నటువంటి అశేష భక్తజన కోటికి రుద్రాభిషేక కార్యక్రమమునకు శుభస్వాగతం. కార్తీక మాసంలో చిట్ట చివరి రోజున మనం సమీపించి ఉన్నాం. ఈ రోజున స్వామివారి రుద్రాభిషేక కార్యక్రమానికి మునుపు స్వామి వైభవాన్ని 2 మాటల్లో స్మరించుకుందాం. చోళరాజ్యంలో మాహిళేశ్వరి ఆ పట్టపురాణి, కులబంధనుడు అనేటువంటి మంత్రి. మరి ఆ రాజ్యంలో ఆ రాజుగారు అత్యంత శ్రద్ధాసక్తులతో రాజ్యాన్ని పరిపాలిస్తూ ఉన్నాడు. అక్కడ జ్ఞాన సంబంధరుడు అక్కడక్కడ సంచరిస్తూ శైవక్షేత్రాలలో ధర్మం యొక్క గొప్పతనాన్ని తెలియజేస్తూ వ్యాప్తి చేస్తూ ఉన్నాడు ధర్మ విషయాలని. అట్టి సందర్భంలో ఆ పక్కనే కొంతమంది అవైదిక ధర్మాన్ని ప్రచారం చేసేవారందరూ కూడా రాజుగారిని సమీపించి అధర్మం వైపు పయనింపజేయడానికి ప్రయత్నిస్తూ ఉన్నారు. అట్టి సందర్భంలో ఈ రాణి మరియు ఈ కులబంధనుడు అనేటువంటి మంత్రి గారు ఎట్లానైనా సరే జ్ఞాన సంబంధుని ఇక్కడికి తీసుకొని వచ్చి ఆ ధర్మం యొక్క గొప్పతనాన్ని తెలియజేయాలి అని చెప్పి భావించినటువంటి వారై జ్ఞాన సంబంధుని ప్రవేశపెట్టారు. అతను అత్యంత మహిమాన్వితుడు కావున శైవ చిహ్నములన్నింటినీ కూడా ధరించినటువంటి వాడై వైదికం యొక్క గొప్పతనాన్ని అందరికీ తెలియజేశాడు. అక్కడ వైదికేతరులకి వీరికి గొప్ప వాగ్యుద్ధం జరిగింది. దాంట్లో సనాతన ధర్మం యొక్క గొప్పతనాన్ని ఈ జ్ఞాన సంబంధనుడు తెలిపాడు. అట్టి సందర్భంలో ఆ ఇతర అవైదికులందరూ కూడా వారి యొక్క వాక్పటిమ ద్వారా ఓడినటువంటి వారై నిష్క్రమించారు. ఆ తర్వాత రాజుగారి శరీరంలో అక్కడ ఉండేటువంటి ఒక మంత్ర ప్రయోగాన్ని చేశారు వారందరూ కూడా ఈ జ్ఞాన సంబంధుడి పైన. ఆ మంత్రప్రయోగం ఒక అగ్ని కణిక వెళ్ళి అతని పాదాల దగ్గర నించొని ఏం చెయ్యలేక దీనావస్థలో ఉండిపోయింది. అప్పుడు జ్ఞాన సంబంధుడు తిరిగి వారినే వెళ్ళి శిక్షించమని ప్రయోగించాడు. వారు ప్రయోగించినటువంటి మంత్రప్రయోగం వెనక్కి తిరిగి వెళ్ళి ఆ అవైదికులందరి అందు ప్రవేశించి వారిని కాస్త దగ్ధం చేసింది. ఈ విధంగా అత్యంత మహిమాన్వితుడైనటువంటి ఆ జ్ఞాన సంబంధరుడు పరమేశ్వరుడి యొక్క పంచాక్షరి మంత్రాన్ని ఆ దేశమంతా కూడా వ్యాపింపజేసి అందరినీ కూడా ధర్మం వైపు పయనింపజేసి పరమేశ్వరుడి యొక్క అనుగ్రహాన్ని అందరికీ అందేలాగా ప్రయత్నించాడు. అట్టి సందర్భంలో పరమేశ్వరుడు ఆ రాజ్యాన్నంతా కూడా సుభిక్షంగా ఉంచాడు. మరి జ్ఞాన సంబంధుడికి అనేక పర్యాయములు ప్రత్యక్షమైనటువంటి ఆ పార్వతీ పరమేశ్వరులని మనం ప్రార్థిస్తూ ఈరోజు రుద్రాభిషేక కార్యక్రమంలో పాల్గొందాం. ఓం నమో వెంకటేశాయ. ఓం ఆగమార్థంతు దేవానాం గమనార్థంతు రక్షసాం కురుఘంటారవం తత్రా దేవతాహ్వానలాంఛనం. శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆనశృణ్వన్నోతిభిः సీదసాదనం. శ్రీమహాగణాధిపతయే నమః. ప్రణో దేవీ సరస్వతీ వాజేభిర్వాజినీవతి ధీనామవిత్రయవతు. శ్రీమహాసరస్వత్యై నమః. ఆచమ్య ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం నారాయణాయ స్వాహ, ఓం మాధవాయ స్వాహ, ఓం గోవిందాయ నమః, ఓం విష్ణవే నమః, ఓం మధుసూదనాయ నమః, ఓం త్రివిక్రమాయ నమః, ఓం వామనాయ నమః, ఓం శ్రీధరాయ నమః, ఓం హృషీకేశాయ నమః, ఓం పద్మనాభాయ నమః, ఓం దామోదరాయ నమః, ఓం సంకర్షణాయ నమః, ఓం వాసుదేవాయ నమః, ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః, ఓం అనిరుద్ధాయ నమః, ఓం పురుషోత్తమాయ నమః, ఓం అధోక్షరాయ నమః, ఓం నారసింహాయ నమః, ఓం అచ్యుతాయ నమః, ఓం జనార్దనాయ నమః, ఓం ఉపేంద్రాయ నమః, ఓం హరయే నమః, ఓం శ్రీకృష్ణాయ నమః, ఓం శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమః. ఉత్తిష్టంతో భూతపిశాచాః ఏతే భూమిభారకాః ఏతేషామవిరోధేన బ్రహ్మకర్మ సమారభే.
ఓం భూః ఓం భువః ఓం సువః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం ఓం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ ఓమాపో జ్యోతిరసోమృతం బ్రహ్మ భూర్భువస్సువరోం మమ ఉపాత్తదురతక్షయద్వారా శ్రీపరమేశ్వరముద్దిశ్య శ్రీపరమేశ్వరప్రీత్యర్థం శుభాభ్యాం శుభేభ్యుతజముహూర్తే శ్రీమహాశంభోరాజ్ఞया ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే మేరోర్దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్య ఆగ్నేయప్రదేశే కృష్ణాకావేర్యోర్మధ్యదేశే తిరుమల తిరుపతి దేవస్థాన సంచాలిత శ్రీవేంకటేశ్వర వేద విశ్వవిద్యాలయ ప్రాంగణాంతర్గత ధ్యానారామే శ్రీ ఉమాబృహదీశ్వర స్వామి సన్నిధౌ సమస్తదేవతా బ్రాహ్మణ హరిహర గురుచరణ సన్నిధౌ అస్మిన్ వర్తమాన వ్యావహారిక చాంద్రమానేన శ్రీ క్రోధినామ సంవత్సరే దక్షిణాయనే శరదృతౌ కార్తీకమాసే కృష్ణపక్షే అమాయాంతిథౌ భానువాసరే శుభనక్షత్రే శుభయోగే శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం శుభతిథౌ శ్రీపరమేశ్వరముద్దిశ్య శ్రీపరమేశ్వర ప్రీత్యర్థం సంకల్పాన్ని పఠిద్దాం. అందరూ పలకవలసిందిగా విజ్ఞప్తి. శ్రీ ఉమాబృహదీశ్వర దేవతానుగ్రహేణ సర్వేషాం భక్తజనానాం సకలాపన్నివృత్తిపూర్వకం సమస్త రోగోపశాంత్యర్థం చింతిత మనోరథ సిద్ధ్యర్థం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయాభయ ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామమోక్ష పురుషార్థ సిద్ధ్యర్థం తిరుమల తిరుపతి దేవస్థాన ద్వారా సంకల్పితాయాం కార్తీక మాసాభిషేక దీక్షాచర్యాయాం శ్రీ ఉమా బృహదీశ్వర దేవతాముద్దిశ్య శ్రీ ఉమా బృహదీశ్వర దేవతా ప్రీత్యర్థం ఆచార్యముఖేన లఘున్యాసపూర్వక రుద్రాభిషేకం కరిష్యామహే. అథాతోర్ద్రస్నానాభిషేక విధిం వ్యాఖ్యాస్యామః. ఆత్మని దేవతా స్థాపయేతు. ప్రజననే బ్రహ్మా తిష్టతు, పాదయోర్విష్ణుస్తిష్టతు, హస్తయోర్హరస్తిష్టతు, బాహువోరింద్రస్తిష్టతు, జఠరే అగ్నిస్తిష్టతు, హృదయే శివస్తిష్టతు, కంఠే వసవస్తిష్టంతు, వక్త్రే సరస్వతీ తిష్టతు, నాసికయోర్వాజుస్తిష్టతు, నయనయోశ్చంద్రాదిత్యో తిష్టేతాం, కర్ణయోరశ్వినో తిష్టేతాం, లలాటే రుద్రాస్తిష్టంతు, మూర్ధ్న్యాదిత్యాస్తిష్టంతు, శిరసి మహాదేవస్తిష్టతు, శిఖాయాం వామదేవస్తిష్టతు, పృష్ఠే పినాకీ తిష్టతు, పురతః శూలీ తిష్టతు, పార్శ్వయోః శివాశంకరౌ తిష్టేతాం, సర్వతో వాచుస్తిష్టతు, తతో బహిః సర్వతో అగ్నిర్జ్వాలామాలా పరివృతస్తిష్టతు, సర్వేష్వంగేషు సర్వా దేవతాః యథాస్థానం తిష్టन्तు, మాం రక్షन्तు. అగ్నిర్మే వాచి శ్రుతైతి యథా లింగమంగాని సంమృశ్య. అగ్నిర్మే వాచి శ్రుతః వాగ్హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. వాయుర్మే ప్రాణే శ్రుతః ప్రాణో హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. సూర్యో మే చక్షుషి శ్రుతః చక్షుర్హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. చంద్రమా మే మనసి శ్రుతః మనో హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. దిశో మే శ్రోత్రే శ్రుతాః శ్రోత్రమో హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. ఆపో మే రేతసి శ్రుతాః రేతో హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి. పృథివీ మే శరీరే శ్రుతా శరీరమో హృదయే హృదయం మయి అహమమృతే అమృతం బ్రహ్మణి.
वनस्पतयो मे लोमसुश्रिताः लोमानि हृदये हृदयम् मयि अहममृते अमृतम् ब्रह्मणि इन्द्रो मे बले श्रितः बलगो हृदये हृदयम् मयि अहममृते अमृतम् ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः मूर्धा हृदये हृदयम् मयि अहममृते अमृतम् ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ श्रितः मन्युर्हृदये हृदयम् मयि अहममृते अमृतम् ब्रह्मणि आत्मा आत्मनि श्रितः आत्मा हृदये हृदयम् मयि अहममृते अमृतम् ब्रह्मणि पुनर्मा आत्मा पुनरायुरागात् पुनः प्राणः पुनराकूतमागात् वैश्वानरो रश्मिभिर्वावृधानः अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपाः कलशाराधनं करिष्ये कलशस्य मुखे रुद्रः कंठे विष्णुः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगुणाः स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा अर्ग्वेदोऽधैर्वेदः सामवेदोऽह्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः कलशेषु धावति पवित्रे परिशिच्यते उक्तैर्यज्ञेषु वर्धते आपो वादिदं सर्वं विश्वा भूतान्यापः प्राणा वा आपः पशवापो नमापो मृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवः सुवरापो जमुने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेर्यौ जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु श्री उमा बृहदीश्वर पूजार्थं कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष्य सद्यो जातं प्रपद्यामि आसनं समर्पयामि सद्यो जाताय वै नमो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि भवे भवेनाति भवे भवस्व माम् हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि भवोद्भवाय नमः आचमनीयं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानम् अथ पञ्चामृतस्नानम् आप्यायस्व समेदुते विश्वतः स्वामवृष्टियम् भवावाजस्य सङ्गते क्षीरेण स्नपयामि अकारुषम् जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रणयोगो शिरारिषतो दध्ना स्नपयामि शुक्रमसि ज्योतिरसि तेजोऽसि देवो वत्सवितोत्पुनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आज्येन स्नपयामि मधुवातावृतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्त्वोषधीः मधुरक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगोरजः मधुर्जौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागो अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुना स्नपयामि स्वादुःपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमादाभ्यः शर्करया स्नपयामि याः फलिनीर्या अफला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुंहसः फलोदकेन स्नपयामि आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वः शिवतमो रसस्तस्य भाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्मथा आपो जनयथा जनः
अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अघोर ऋषिः अनुष्टुप्छन्दः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषः स एष रुद्रो देवता अग्निकृतचरमाजामिष्टकाजागं शतरुद्रीये जपाभिषेके विनियोगः सकलस्य श्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रो अनुष्टुभः तिस्रः पङ्कजः सप्तानुष्टुभो द्वे जगत्यौ परमेश्वर ऋषिः श्री उमा बृहदीश्वर प्रसाद सिद्ध्यर्थे रुद्राभिषेके विनियोगः ओं नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः मयोभवे च दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः मयस्कराय च निरूढपचबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः नमः शिवाय च ज्योतिष्ठमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः शिवतराय च सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः नमः शंभवे च अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः मयोभवे च दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा नमः शंकराय च चातुर्मास्यात्मने शिखायै वषटु मयस्कराय च निरूढपचबन्धात्मने कवचाय हुं नमः शिवाय च ज्योतिष्ठमात्मने नेत्रत्रयाय वौषटु शिवतराय च सर्वकृत्वात्मने अस्त्राय फटु भूर्भुवस्वरामितदिग्बन्धः ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवनब्रह्माण्डमा विस्फुरतु ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अस्तोकाप्लुतलोकमीशमनिशं रुद्रानुवाकानुजपन् ध्यायेदीप्सितसिद्धये धृतिपदं विप्रोऽभिषिञ्चेच्छिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कंठे कालाः कबर्दाः कलितशशिकलाश्चण्डकोदण्डहस्ताः त्रक्षा रुद्राक्षभूषा प्रणतभजहराः शाम्भवामूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवानः प्रयच्छन्तु सौख्यम् शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे श्रीरञ्च मे लयश्च मर्दञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे शूषा च मे सुधिरञ्च मे ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या तैषः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या यातमतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामिषङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरमाहिगुंसीः पुरुषम् जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगो सुमना असतो अर्ध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषगो अहेगुश्च सर्वाञ्जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असो यस्ताम्रो अरुण उत बभ्रस्व मङ्गलः ये चेमागो रुद्राभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशाखो हेड ईमहे असौ योपसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीषुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरार्तियोर्ज्याम् याश्च देहस्तैषवः पराता भगवो वपा अवतच्च धनुस्त्वगो सहस्राक्षशते निषीर्यशल्यानाम् मुखाशुवो नः सुमना भव विज्यन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागो उता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतुर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा
नमस्ते अस्त्वायुधायानातताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्याम् तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निधे हितम् नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाम् च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनाम् पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पथीनाम् पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेन्नानाम् पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानाम् पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगताम् पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणाम् पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानाम् पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणाम् पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणाम् पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायौषधीनाम् पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनाम् पतये नमो नमः कृत्स्रवीताय धावते सत्वनाम् पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनाम् पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानाम् पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणाम् पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्नायूनाम् पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानाम् पतये नमो नमः सृकाविभ्यो जिघागुंसभ्यो मुष्णताम् पतये नमो नमो सिमद्भ्यो न कञ्चनभ्यः प्रकृन्तानाम् पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानाम् पतये नमो नमः इषमद्भ्यो धन्वाविभ्यः शवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यः शवो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यः शवो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यः शवो नमो नमः आसीनेभ्यः श्रेयानेभ्यः शवो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यः शवो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यः शवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यः शवो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यः शवो नमः नमः आव्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यः शवो नमो नमः उगणाभ्यस्तृगोहतेभ्यः शवो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यः शवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यः शवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यः शवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यः शवो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यः शवो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यः शवो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यः शवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः शवो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यः शवो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यः शवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यः शवो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यः शवो नमो नमः इषुकृभ्यो धन्वकृभ्यः शवो नमो नमः मृगयुभ्यः शरेभ्यः शवो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यः शवो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कवर्जिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीढुष्टमाय चेशमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जराय च नमः शीघ्र्याय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्वादस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च प्रतिशर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमो वन्याय च गक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चाशुरथाय च नमः शूराय चावभिन्दते च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च
नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे चेषधिमते च नमस्तीक्ष्णेशवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईध्र्याय च तप्याय च नमो वात्याय च रेष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शृङ्गराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शिष्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः किंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः स्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः सृष्ट्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमो पकर्माणाय चाभिघ्नते च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वह्किरिकेभ्यो देवानागो हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रण्येलोहिता येषाम् पुरुषाणाम् येषाम् पशूनाम् माभेर्मा रोमो येषाम् किञ्चनाममत् या ते रुद्रशिवातरो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृतजीवसे इमागो रुद्राय तमसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वम् पुष्टम् ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडालो रुद्रोतनोमयस्कृधि क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्जयोष्टमनुरायते पिता तदश्यामतवरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुदमानो अर्भकम् मानो क्षन्तमुदमानो उक्षितम् मानो वधेः पितरम् मोदमातरम् प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतनये मान आयुषमानो गोषमानो अश्वेषरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीरहविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्न उतपूरुषघ्ने क्षयद्वीराय सुन्नमस्मेते अस्तु रक्षादनो अधिजनेव ब्रूह्यदाजन शर्म यच्छद्विवर्हाः स्तुहि श्रृङ्गर्तसदन्युवानम् मृगन्न भीममपहत्वमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतर्वृणत्वपरित्वेषस्य धर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तनश्वमेढ्यस्तोकायतनयाय मृडया मेढष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्षायुधन्निधाय कृत्यम् वसान आचर पिनाकम् बिभ्रदागहि विगिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रको हेतयोऽन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि सहस्राणि सहस्रशो ये रुद्राभिभूम्याम् शेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवाः श्रीकण्ठाः शर्वाधः क्षमाचराः नीलग्रीवाः श्रीकण्ठादिवगो रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ते पात्रेषु पिबतो जनानो ये पथाम्पतिरक्षयाैलभृतायव्यधः ये तीर्थानि प्रचरन्तु सृगावन्तोऽनुषङ्गिणः ये तावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रामितस्थिरे तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि
नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यान्येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणयन्तु देयन् विष्मो यश्च नो द्वेष्टितं वोदिम्भे ददामि त्र्यम्बकं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः अग्ना विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः युम्नेर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयदिश्च मे प्रसुदिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च माधीनं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मा ओजश्च मे सहश्च मा आयुश्च मे जरा च मा आत्मा च मे तनोश्च मे शर्म च मे वर्म च मे इङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंषि च मे शरीराणि च मे ज्येष्यं च माधिपत्यं च मे मन्यश्च मे भामश्च मे मश्च मे म्भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे द्राभुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे कृषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे दृश्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपदं च मे अर्धं च मे अर्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नु कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे गन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे धीरञ्च मे लयश्च मार्दञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुक्तञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सुहृदा च मे पयश्च मे रसश्च मे घृतं मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे दैत्रं च मे औद्भिद्यं च मे रयश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षितिश्च मे भूयवाश्च मे नं च मे क्षुश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे हल्वाश्च मे गोधूमाश्च मे वसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे अस्माच मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सकराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे शीशं च मे त्रपुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च महापश्च मे वीरधश्च औषधयश्च मे कृष्णपच्यं च मे ग्राम्याश्च मे पशवारण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे एमश्च मे इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे अश्विनौ च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अगोंशश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मेधिपतिश्च मौपागोंशश्च मे तर्यामश्च मा इन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च माश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मात्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुतग्रहाश्च मे दिग्राह्याश्च मे इन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे माहेन्द्रश्च मादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे वदश्च मे हारयोजनश्च मे इर्भश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धृष्णियाश्च मे सृजश्च मे तमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मौपरवाश्च मे धिषमयश्च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे पूतभृच्च माधवनीयश्च माग्नीध्वञ्च मे हविर्धानं च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचलाश्च मे मभृतश्च मे स्वगाकारश्च मे
अग्निश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे श्रमेधश्च मे पृथिवी च मे दिदिश्च मे दिदिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरुङ्गलयोदिश्च मे यज्ञेन कल्पन्तामृश्च मे सामृत मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मारुतश्च मे व्रतञ्च मे होरात्रयोर्वृष्या बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रयविश्च मे त्रयवी च मे द्वित्यवाच्च मे द्वित्योही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्योही च मे पष्ठवाच्च मे पष्ठौही च मौक्षा च मे वशा च वर्षभश्च मे वेहश्च मे रड्वाञ्च मे धेनुश्च महायज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् ज्ञानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रथमश्चाभिजश्च क्रतुश्च सुरश्च मूर्धा च व्यष्टियश्चान्द्याजनश्चान्द्यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च बृहस्पतिरुत्थामदानशकंसद्विश्वे देवासोक्तवाचः पृथिवीनाथमाहिकंसेर्मधमनिष्ये मधजनिष्ये मधवक्ष्यामि मधवदिष्यामि मधमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकंसशोषेण्याम् मनुष्येभ्यस्तम्मा देवा वन्तु शोभायै पितरो न मदन्तु ॐ शान्तिः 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 सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद स्वभूमिम् विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदकम् सर्वम् यद्भूतम् यच्च भव्यम् उतावृतत्वस्येषानः यदन्येनातिरोहति एतावानस्य महिमा अतोज्यायागुश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतम् दिवि त्रिपादोऽर्थौदैत्पुरुषः पादोऽस्येहाभवात् पुनः ततो विश्वम् व्यक्रामत् शासनानशने अभि तस्माद्विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातोऽत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीराज्यम् ग्रीष्म इत्यः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवा यद्यज्ञम् तन्वानाः अपबध्वन् पुरुषम् पशुम् तयज्ञम् बर्हिषि प्रोक्षन् पुरुषम् जातमग्रतः तेन देवा यजन्त साध्यार्षयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतम् वृषदाद्यम् पशोगस्तागुश्चक्रे वायव्यानो आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एकेचो भयादुतः गावो हयज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषम् यदधुः कतिधा व्यकल्पयन् मुखम् किमस्य कौ बाहू कावूरूपादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरूतलस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्याम् भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते ध्याता पुरस्ताद्यमुदा जहार
शक्रः प्रविद्वान् प्रतिशतस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकम् महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अभ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसः परस्तात् तमेवम् विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनाम् पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्य आतपति यो देवानाम् पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमोर्चाय ब्राह्मये व्रजम् ब्राह्मम् जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्वैवम् ब्राह्मणो विद्यात् तस्य देवासनुवशे श्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टम् मनिषाण अमम् मनिषाण सर्वम् मनिषाण तच्छय्योरावृणीमहे गातुम् यज्ञाय गातुम् यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वम् जिगातु भेषजम् शन्नास्तु द्विपदे शञ्जदुष्पदे ॐ शान्तिः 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 जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः शनः परुषतु दुर्गाणि विश्वानावेव सिन्धन्तु निदात्यग्निः तामग्निवर्णाम् तमसा ज्वलन्तीम् वैरोचनीम् कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गाम् देवीम् शरणमहम् प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वम् पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूष्य पृथ्वी बहुलान उर्वी भवातोकायतनया यशयोः विश्वारिणो दुर्गः जातवेदः सिन्धन्ननावादुरितातिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकम् बोध्यरितातनूनाम् ऋतनायुतकुंसः मानमुग्रमग्निकोः वेम परमात्सहस्थात् सरः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदृतात्यग्निः प्रत्नाशिकवीर्याध्वरेषु धनाच्चहो दानव्यस्य सत्सि स्वाञ्जाग्ने तनुवम् विप्रयस्वास्मभ्यम् च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमयुजो निषिक्तन्तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नागस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवेन् लोकह्यमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यम् करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 हरिहर
దేవాయ నమః స్నానం సమర్పయామి స్నానానంతరం ఆచమనీయం సమర్పయామి జ్యేష్ఠాయ నమః వస్త్రం సమర్పయామి శ్రేష్ఠాయ నమః ఉపవీతం సమర్పయామి రుద్రాయ నమః ఆభరణాని సమర్పయామి కాలాయ నమః గంధం సమర్పయామి కలవికరణాయ నమః అక్షతాన్ సమర్పయామి బలవికరణాయ నమః బిల్వదళం సమర్పయామి ఓం భవాయ దేవాయ నమః ఓం శర్వాయ దేవాయ నమః ఓం ఈశానాయ దేవాయ నమః ఓం పశుపతయే దేవాయ నమః ఓం రుద్రాయ దేవాయ నమః ఓం ఉగ్రాయ దేవాయ నమః ఓం భీమాయ దేవాయ నమః ఓం మహతే దేవాయ నమః ఓం భవస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం శర్వస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం ఈశానస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం పశుపతేర్దేవస్య పత్న్యై నమః ఓం రుద్రస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం ఉగ్రస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం భీమస్య దేవస్య పత్న్యై నమః ఓం మహతో దేవస్య పత్న్యై నమః ఓం నిధనపతయే నమః నిధనపతాంబికాయ నమః ఓం ఊర్ధ్వాయ నమః ఓం ఊర్ధ్వలింగాయ నమః ఓం హిరణ్యాయ నమః ఓం హిరణ్యలింగాయ నమః ఓం సువర్ణాయ నమః ఓం సువర్ణలింగాయ నమః ఓం దివ్యాయ నమః ఓం దివ్యలింగాయ నమః ఓం భవాయ నమః ఓం భవలింగాయ నమః ఓం శర్వాయ నమః ఓం శర్వలింగాయ నమః ఓం శివాయ నమః ఓం శివలింగాయ నమః ఓం జ్వలాయ నమః ఓం జ్వలలింగాయ నమః ఓం ఆత్మాయ నమః ఓం ఆత్మలింగాయ నమః ఓం పరమాయ నమః ఓం పరమలింగాయ నమః ఏతత్ సోమస్య సూర్యస్య సర్వలింగస్థాపయతి పాణిమంత్రం పవిత్రం ఓం శివాయ నమః ఓం మహేశ్వరాయ నమః ఓం శంభవే నమః ఓం పినాకినే నమః ఓం శశిశేఖరాయ నమః ఓం వామదేవాయ నమః ఓం విరూపాక్షాయ నమః ఓం కపర్దినే నమః ఓం నీలలోహితాయ నమః ఓం శంకరాయ నమః ఓం శూలపాణయే నమః ఓం ఖట్వాంగినే నమః ఓం విష్ణువల్లభాయ నమః ఓం శిపివిష్టాయ నమః ఓం అంబికానాథాయ నమః ఓం శ్రీకంఠాయ నమః ఓం భక్తవత్సలాయ నమః ఓం భవాయ నమః ఓం శర్వాయ నమః ఓం త్రిలోకేశాయ నమః ఓం శితికంఠాయ నమః ఓం శివాప్రియాయ నమః ఓం ఉగ్రాయ నమః ఓం కపాలినే నమః ఓం కామారయే నమః ఓం అంధకాసురసూదనాయ నమః ఓం గంగాధరాయ నమః ఓం లలాటాక్షాయ నమః ఓం కాలకాలాయ నమః ఓం కృపానిధయే నమః ఓం భీమాయ నమః ఓం పరశుహస్తాయ నమః ఓం మృగపాణయే నమః ఓం జటాధరాయ నమః ఓం కైలాసవాసినే నమః ఓం కవచనే నమః ఓం కఠోరాయ నమః ఓం త్రిపురాంతకాయ నమః ఓం వృషాంకాయ నమః ఓం వృషభారూఢాయ నమః ఓం భస్మోద్ధూళిత విగ్రహాయ నమః ఓం సామప్రియాయ నమః ఓం స్వరమయాయ నమః ఓం త్రయీమూర్తయే నమః ఓం అనీశ్వరాయ నమః ఓం సర్వజ్ఞాయ నమః ఓం పరమాత్మనే నమః ఓం సోమసూర్యాగ్నిలోచనాయ నమః ఓం హవిషే నమః ఓం యజ్ఞమయాయ నమః ఓం సోమాయ నమః ఓం పంచవక్త్రాయ నమః ఓం సదాశివాయ నమః ఓం విశ్వేశ్వరాయ నమః ఓం వీరభద్రాయ నమః ఓం గణనాథాయ నమః ఓం ప్రజాపతయే నమః ఓం హిరణ్యరేతసే నమః ఓం దుర్ధర్షాయ నమః ఓం గిరీశాయ నమః ఓం గిరిశ
महिषाय नमः ओम अनघाय नमः ओम भुजंगभूषणाय नमः ओम भर्गाय नमः ओम गिरिधन्विने नमः ओम गिरिप्रियाय नमः ओम कृत्तिवाससे नमः ओम पुरारातये नमः ओम भगवते नमः ओम प्रमथाधिपाय नमः ओम मृत्युंजयाय नमः ओम सूक्ष्मतनवे नमः ओम जगद्व्यापिने नमः ओम जगद्गुरवे नमः ओम व्योमकेशाय नमः ओम महासेनजनकाय नमः ओम चारुविक्रमाय नमः ओम रुद्राय नमः ओम भूतपतये नमः ओम स्थानवे नमः ओम अहिर्बुद्धिजाय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम अनेकात्मने नमः ओम सात्विकाय नमः ओम शुद्धविग्रहाय नमः ओम शाश्वताय नमः ओम खंडपरशवे नमः ओम अजाय नमः ओम पाशविमोचकाय नमः ओम मृडाय नमः ओम पशुपतये नमः ओम देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम अव्ययाय नमः ओम हरये नमः ओम पूषदन्तभिदे नमः ओम अव्यग्राय नमः ओम दक्षाध्वरहराय नमः ओम हराय नमः ओम भगनेत्रभिदे नमः ओम अव्यक्ताय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रपदे नमः ओम अपवर्गप्रदाय नमः ओम अनन्ताय नमः ओम तारकाय नमः ओम परमेश्वराय नमः श्री उमाबृहदीश्वर स्वामिने नमः नानाविध परिमल पत्र पुष्पाक्षतपूजा समर्पयामि बलाय नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमथनाय नमः दीपं दर्शयामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं श्री उमाबृहदीश्वर स्वामिने नमः अमृतोपहारं निवेदयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि पुनराचमनीयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि अथ नीराजनम् ॐ अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः सम्राजं च विराजं चाभिश्रीर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य या मुखे तया मासको सृजामसि नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो आत्मप्रदक्षिणं समर्पयामि पुनः पूजां करिष्ये छत्रमाच्छादयामि चामराभ्यां वीजयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकामारोहयामि समस्तराजोपचारभक्त्युपचारशक्त्युपचारपूजा समर्पयामि यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमीश्वरं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वर यत्पूजितं मया देवा परिपूर्णं तदस्तु ते अनेन लघुन्यासपूर्वक रुद्राभिषेचनेन भगवान् सर्वात्मकः श्री उमाबृहदीश्वरः सुप्रीणातु एतत्फलं परमेश्वरार्पणमस्तु क्षमा प्रार्थननु पलकुदां करचरणकृतं वा करचरणकृतं वा कर्मवाक्कायजं वा कर्मवाक्कायजं वा श्रवणनयनजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं मानसं वा पराधं विहितमविहितं वा विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो श्री महादेव
देव शम्भो सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने अंबिका प्राणनाथाय महादेवाय मङ्गलम् श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् नमः शिवाय ॐ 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 नमः शिवाय No.